पाकिस्तान स्टील मिल इंतजामिया 4000 खां वधीक पोरियतनि ऐं ऑफिसरनि खे बरतरफ़ी या लेटर जारी करे छॾिया। फ़ारिग़ थियल मुलाज़िमनि खे कंहिं बि क़िस्म जो पैकेज या माली रियायतूं ॾियण वारी पॉलिसी खां सवाइ हुकुमनामो जारी कयो वियो। पोरियतनि पारां इंतजामिया जी ज़ाती ख़िलाफ़ एहतिजाज कंदे क़ौमी शाहराह ते धरणे जी कोशिश कई वई। हिकु हफ़्तो अॻु मुल्क जे सभिनी खां वॾे सनअती इदारे पाकिस्तान स्टील मिल मां 4544 मुलाज़िमनि खे बरतरफ़ करण जो परवानो जारी कयो वियो। जबरी तौर फ़ारिग़ कयल मुलाज़िमनि में हिकु ग्रेड खां चौथे ग्रेड जा पोरियत, जॾहिं त जूनियर ऑफिसर, असिस्टेंट मैनेजर, डिप्टी मैनेजर, डिप्टी सुपरिटेंडेंट, इंजीनियर मैनेजर ऐं सीनियर इंजीनियर शामिल आहिनि। पाकिस्तान स्टील मिल जे तर्जुमान अहमद अफजल मुताबिक़ फ़ारिग़ कयल मुलाज़िमनि खे इनफ़रादी तौर ते संदनि रिहाइशगाहुनि ते टपाल खाते वसीले लेटर उमाणे विया आहिनि। यादि रहे त 21 नवंबर 2020 ते सिंधी माण्हुनि जे तर्जुमान रोज़ानी अवामी आवाज़ अहिड़नि मुलाज़िमनि जी बरतरफ़ी बाबति इंकशाफ़ कयो। होॾां ऑल एम्प्लॉइज़ एक्शन कमेटी पारां वफ़ाक़ी हुकूमत इंतज़ामिया पारां पाकिस्तान स्टील मिल जे मुलाज़िमनि जी बरतरफ़ी ख़िलाफ़ क़ौमी शाहराह ते धरणे हणण जी कोशिश कई वई। ॿिए पासे नौकरी तां फ़ारिग़ थियण जी ख़बर ॿुधण सां स्टील मिल्स जो मुलाज़िम हबीबुर रहमान दिलि जो दौरो पवण सबबि लाॾाणो करे वियो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।